तो बाबू मेरा अपने जगह में व्यवस्थित है। कैसे बेटा? सोना बेटा। आहा। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहले तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। जम्मो संगवारी मन ला सुबह की गुड मॉर्निंग, राधे राधे संगवारी हो। तो मॉर्निंग के नाश्ता में आज हमारे यहाँ बनने वाला है पोहा। तो ये सब रेडी कर ले हूँ, अभी पोहा बस बनात हूँ। मैं तो ये देखाऊँ कहात रहे जी। हैं? अभी नहीं देखा संगवारी हो, बाद में देखाऊँ वाला। अब बाबू के दादी करत हे बाबू के मालिश ही देखो। Mummy, morning morning. Good morning, जय श्री राधे राधे सब संगवारी मन ला। अभी बाबू के तरफ से भी राधे राधे। आओ, अभी बाबू नहीं देखा सकन संगवारी हो, काबर कि बाबू हा, हाव कहात हे हो? अभी बाबू हा मालिश करवात ना, ओकर वजह से ओला नहीं देखात हो। और देखो मोर कमरा के हाल, पूरा नीचे में कपड़ा कपड़ा पड़े हे, काबर कि बाबू हे एमा कुछ कांड करे हे। ये पकड़ ले पूरा। बाबू ह भयंकर अकन हे करे हे। है मम्मी? ओ। हाँ बेटा, पापा को चीची किया सोना? चीची किया पापा के ऊपर? हैं बाबू? तोरे तरफ देखा जी। तोरा वही देखा तो इक्की ला। हाँ। जति घूमी तेड़ा हरा। चीची किया? और देख ना कैसे देखा। एती आना जी, एती आना जी। देखा कैसे करके देखा। ए तरफ आना जी। संगवारी हो, बहुत खतरनाक है। हाँ। एला मैं जैसे मैं वो ऐसे बढ़िया खिलाऊं करके पाँव हो जाएगा पूरा। सुबह ले 5 बजे। ढल ले यहाँ पर। वाह बोला जी, वाह बोला, बेइज्जती कर रहा। क्या हुआ? किया तो किया, वाह बोलता है। हाँ ना। वहाँ देख ना। जा रहा हूँ। ये देखो संगवारी हो, पापा जेती जेती जाथे ना, ओती ओती ओकर मुंह घुमा देथे एती। कैसे? नहीं रे, चले गए बाबू। चले गए बेटा पापा रे। चलो संगवारी हो, किचन में जाथा, नहीं तो फिर हमार नाश्ता पूरा जल जी दादा। बिना जलन के गारी खा जबो लइका देखे। ये देखो, तो संगवारी हो, फाइनली थोड़ा बहुत घर के काम वाम हो गए, बट अभी ये कपड़ा वपड़ा मन सब बचे हे, मशीन में रखा है। पर पति देव ना एकदम चिल्लात रहिस कि अपन कुछ भी ध्यान नहीं रखस, एकदम अजीब से जैसने पाए तैसने रहे रथस, ऐसे कर करके। तो फिर यहाँ पे मोला थोड़ा मेहंदी लगाना संगवारी हो, यहाँ के जो बाल है ना हल्का से वाइट हो गए हैं, तो अभी बाबू के चक्कर में ना मैं अपन मेहंदी वेहंदी कुछ भी नहीं लगात रही हूँ अपन बाल में। तो आज सोचत हूँ कि लगा लेत हूँ ऐसे करके। ये देखो मेहंदी ले यहाँ पे घोल के रख डाले हूँ, तो चलो फटाफट लगा लेत हूँ, करके ओला सुखाबे तभे थोड़ा काट करथे, नहीं सुखाबे तो अजीब से हो जाथे, है ना। ओकर वजह से चलो फिर लगाथे मेहंदी ला। हमारी फाइनली मोर बाल में मेहंदी लग के पूरा तरीके से कंप्लीट हो चुके हैं। मोला एकदम अजीब से लगथे, पता नहीं मैं कैसे एकदम जकड़ी पकड़ी असन दिखत हूँ ना, एकदम अजीब लगथे। सच में बतात हूँ, ऐसी मेहंदी लगे रहथे ना, एकदम खराब फील होथे मोला। बट मजबूरी है, वाइट बाल छुपाए के चक्कर में देखो हाथ भी कैसे खराब हो गए। होली के, अभी होली आए नहीं है, पर मोर हाथ रंग गे है, रंग में ऐसे है दिखत पूरा। सुंघत बस अच्छा लगथे संगवारी हो, मेहंदी के रंग कुछ अच्छा नहीं लगे मोला। तो बाबू मेरा अपने जगह में व्यवस्थित है। कैसे बेटा? सोना बेटा। आहा, मेरी बेटी प्यारी प्यारी स्माइल करती है ले। ना? ओ। आहा। तो संगवारी हो, फाइनली अभी मैं हो चुके हूँ, नहा धो के कंप्लीट हो चुके हूँ। और जो भी बर्तन वर्तन रहिस हे, जो नाश्ता पानी के रहिस हे, वो सब मन ला जमात हूँ, कार की संगवारी होली भी पास आने वाला है भी, और पूरा अपन घर के साफ सफाई मन ला भी करना है, है ना। तो बर्तन वाला सब जमा उमा देत हूँ, ओकर बाद और जो भी साफ सफाई करना रही, ओमन ला कंप्लीट करहूँ करके। तो सबसे पहली तो मैं नहा ही ले हूँ संगवारी हो, काबर कि ना अगर बाबू उठथे तो फिर पात पात बन जथे। अइसन में अगर नहीं नहाबे ना तो फिर बहुत टाइम ले पूरा दिन ही पूरा बीत जथे, मतलब 2-3 बज जथे। तेकर कारण पहले नहा ले हूँ, ओकर बाद अपन सब काम वाला बाद में निपटात रहूँ ऐसे करके। तो नहाए के बाद ही अपन सब किचन विचन के जो साफ सफाई जो करना है ना, वो मन ला करत हूँ। तो सब अपन गैस वैस चूल्हा उल्हा मन ला साफ करत हूँ। काबर के त्योहार बार में संगवारी हो थोड़ा साफ सफाई कर लेबे ना घर के, तो ज़्यादा अच्छा लगथे। अइसन में काहे नहीं करे रहबे ना, तो नहीं करे हूँ, नहीं करे हूँ, एकदम अजीब दिखत हे घर ह, ऐसे टाइप लगथे। पर तिहार बार में करबे ना तो कुछ ज़्यादा ही अच्छा लगथे, पूरा घर के साफ सफाई होथे। तो फाइनल किचन के साफ सफाई होय संगवारी हो। अब बच गए मोर रूम के पारी, तो रूम में ही मोर सबसे ज़्यादा टाइम खींचथे, काबर कि ये सब बाबू के कपड़ा वगैरह मन ह रथे और सब साफ सफाई करना, धूल वगैरह मन बढ़ जा रथे ते मन ला, है ना। यही मन मोर पूरा टाइम ह पूरा रूम में ही खींच जाथे। काबर कि जितना बार सामान मन ला सब जमाबे ना, जस के तस पूरा वैसने हो जाथे, काबर कि अकेला ही अपन रूम ला पूरा मैनेज करे बर पड़थे, पूरा साफ सफाई करे बर पड़थे। तो ये सब चीज़ में थोड़ा टाइम तो लगथे ही, है ना। तो यही सब साफ सफाई मन ला अभी करत हों संगवारी हो। अउ बाबू ह फिलहाल तो सोए, तो एकर सोए जाथे ना, ओकर बाद ही अपन काम मन ला मैं कंप्लीट कर सकथों, काबर कि जब तक जगत रथे ना, तब तक मोर कुछ भी काम नहीं हो, थोड़ा बहुत पे पा पो पा रोतेच रथे ना, ओकर वजह से। तो एती तेती चढ़ बढ़ के एकदम शांति से चढ़त हों। वीडियो में भले स्पीड होए संगवारी हो, पर इतना स्पीड से नहीं करे हों, एकदम धीरे धीरे करे हों, काबर कि देखो तो एक कन हल्ला होइस ना, तो थोड़ा से जग गे हवे। देखो बाबू हा अपन देख सकथो, तो वही ला धीरे धीरे करके थोड़ा सा अपन साफ सफाई करत हों। और अब आगे है ड्रेसिंग के पारी, तो ड्रेसिंग के ऐना मन ला भी साफ करथों मैं, डेली अपन ऐना में साफ करथों ताकि अच्छा दिख सके। चलो अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो। यो फाइनली रूम के भी और घर के पूरा काम अब हो गए है कंप्लीट। हाँ। वैभव, वैभव। मम्मा सुना, मम्मा। ए वैभव। गुदु, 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 गुदु। वैभव दुकान आया क्या? देखबे, देखा नहीं है। तो संगवारी हो, फाइनली शाम हो चुके है और मैं थोड़ा बहुत तैयार हो चुके हूँ। और वहाँ संगवारी हो, यहाँ थोड़ा से वीडियो शूट करने वाला। ये देखो स्टैंड ला के रख डरे हूँ और गला थोड़ा खराब हो गया संगवारी हो। तो अभी मैं हेयर डिजाइन बनाने वाले हूँ, वो अभी ये वाले वीडियो में आप मन ला देखे बर नहीं मिले और नेक्स्ट वाले वीडियो में आप मन ला देखे बर मिली। पर बहुत ही सुंदर डिजाइन बनने वाले, बहुत ही आसानी से, जेमा अपन घर में भी डेली बना सकते हो, है ना। और कहीं पार्टी वगैरह में जा रहे हो, सूट में भी यूज़ कर सकते हो, वैसी टाइप के हेयर स्टाइल बताता हूँ, है ना। तो चलो फिर स्टार्ट करता हूँ। संगवारी हो, फाइनली शाम हो चुके हैं और ये देखो जो हेयर स्टाइल के जो वीडियो शूट करत रहे ना, वो कुछ इस प्रकार से बने हैं वीडियो हो। कुछ इस प्रकार से बने हमारे बाल के डिजाइन है। ये देखो, ये देखो खजूर चोटी और ये ऐसे डिजाइन। कैसे लगत कमेंट में बताहू भाई। तो अभी तो फिलहाल चाय पानी बनत हे संगवारी हो। मोर वीडियो जो है ना, बहुत ही मुश्किल में शूट होइस हे, काबर कि जस्ट यहाँ पे बस मैं यहाँ डिजाइन बनाए हैं एक ठो बस, ओकर बाद में फिर बाबू उठ गए रहिस हे, तो फिर बाबू ला मतलब ऐसे ही वो 5:30 बज गई रहिस हे, फिर बाबू ला मैं चाय हो ना चल पागल। तो ना बाबू ला फिर मनात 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 15 मिनट ऐसे ही हो गए, मतलब कि 5:45 हो गए, फिर 6 बज के, मतलब 15 मिनट में अपन चोटी ला एकदम फटाफट तैयार करे। चार प्रकार की चोटी बताहूँ आप मन ला, नेक्स्ट वीडियो में आप मन ला देखे बर मिल जी कैसे कैसे डिजाइन के बताहूँ तेला। हाँ, तो फिर आज यही डिजाइन देख लो कैसे लगत हे, आप मन ला बता दूँ कमेंट में। तो चलो फिर अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। अभी वहीं पापा दे बर चाहूँ चाय करके एती बनत हे, ठीक है। तो संगवारी हो, ये वाली वीडियो ला बस अतनी दूर तक रखत हों। वीडियो पसंद आ गई होही आप मन ला तो वीडियो ला लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप हमर चैनल में नवा हो तो चैनल जरूर सब्सक्राइब करके जाहू संगवारी हो। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।